नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत। में थुआढ़े कन्नै देवेंद्र सिंह। इक दुखद समाचार जेह्ड़ा सामनै आवा करदा ऐ किश्तवाड़ थमां। हादसे च अट्ठ लोक जेह्ड़े मारे गे न। मारने आह्लें च जेह्ड़े चार महिलां बी जेह्ड़ियां शामल न। एह् जेह्ड़ा सिड़क हादसा पेश आया ऐ, जेह्ड़ा मारवा इलाके च जेह्ड़ा पेश आया ऐ, किश्तवाड़ दे मारवा इलाका ऐ, उत्थै एह् हादसा पेश आया। इक जेह्ड़ी बैठी दियां हियां, ओह् इस हादसे च जेह्ड़े अट्ठ लोक मारे गे न, ओह् जेह्ड़े जा करदे हे ते गड्डी जेह्ड़ी हादसे दा शकार होई गेई। टाटा सूमो जेह्ड़ी हादसे दा शकार होई गेई ते इक डुग्गी खाई च जाई पेई ते ओह् जेह्ड़े अट्ठ लोक ओह्दे च मारे गे। ते रौह्ने आह्ले हे उमर गनी, जेह्ड़ा ड्राइवर, नावा पच्ची मरवा, मोहम्मद इरफान, हाजिम कादरेना मरवा, अफाक अहमद, सफूरा।